एटा हला हम चिकन जोड़ा मस्त देखाउची ना केम देखाउची बढ़िया आइची तबे चिकन हे गेला बे खाइला प्रस्तुत करी खातु अन्य मानन को खुआ। हेलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग आज बुधवार सकाळ अबे टाइम हेची 9टा ये मम्मी मो पाखरे बसंदी आज मो फर्स्ट टाइम बाई मम्मी रे चैनल आसी आज कोन आइटम हो आज चिकन आनी की थइसंदी चिकन आज चिकन हो चिकन गोटे कषा टाइप रो हबो कोन केमती कोन होउची एडा आईडी प्याज कोटा आइची सकाळ थुआ आइची आलू कोटा आइची प्याज आलू मोटा मसाला कोटा आइची मसाला कोटा आइकी थुआ आइची आज चिकन केमती कोन प्रोसेस कर दिया आज देखिबा ये कर माने ये कर जा चिकन मैग्नेट कर दे चिकन लॉकडाउन तो चलची लॉकडाउन रे तो दुकान बंद सब अछि किंतु केमती कोन करके आनी चंदी बाबा आनी चंदी चिकन एडा होची चिकन थुआई जी दही पके तेरे दही चिकन ने दही पड़ला बे आ कोन ही पड़ियो करी पाउडर एडे करी पाउडर पड़ला एडे बैक कैमरा कर दो एटा चिकन मसाला एडा चिकन मसाला पड़ला एडा कोन एटा गरम मसाला एडा गरम मसाला एटा टिके हल्दी पाउडर एटा हल्दी पाउडर पड़ला हल्दी पाउडर 1 स्पून एटा कोन गोली हबो आटो गोले की रखि दे गोली केते समय रहइबो 15-20 मिनिट खंडे रखि दो तापर रोसे करी एटा 15-20 मिनिट मैरिनेट करा है रखा हो रु पानी हलानी पानी धुआ आइतला तो चिकन एबे हमर मैरिनेट ही रह गेला एटा हमर गोटे केते मिनिट रहइबो ए राइबो 20-25 मिनिट 20-25 मिनिट 20-25 मिनिट पर स्टार्ट करिया तो आपण माने चैनल को सब्सक्राइब करंतु जदी भल लागुची ए भले नुवा न कंटेंट छाडे पे ट्राई करछु जदी वीडियो भल लागुची हम चैनल को सब्सक्राइब करंतु लाइक करंतु हम वीडियो को एडा 25 मिनिट पर 15-20 मिनिट पर पुणी स्टार्ट करछु तो तेल पइला तापर चीनी टिके देबे कलर पे चीनी टा कलर आसीगले प्याज पकेबे चीनी कलर आसीगले प्याज पकेबो राइट कलर आसीगला तापर कोन प्याज पड़ियो प्याज पकेबे प्याज टिके शीघ्र हो जाबे एथरे कोन करिया टिके लूण पके दे लूणटा पके देले प्याज शीघ्र नरम हो जाबे या कोन मसाला प्याज हो गेला प्याज नालिया हो गेला तापर हमें बाटी जो मसाला रखिछे ताके पके दे आज को चिकन कषा हो कषा ना झोल करे झोल तला कसी रानी टिक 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 वाओ मसाला मसाला एबे पूरा रेड देखाला तापरे रानी तेल वाला नहीं एतरे गुंड मसाला सब पकेवा एटा धनिया पाउडर एटा करी पाउडर एटा चिकन पाउडर
ଚିକେନ୍ ପାଉଡ଼ର। এটা হলো চিকেন পাউডার, এটা গরম মশলা, এটা গরম মশলা। ଆକୁ ଆଉ ଟିକେ କଷିଦେବା। ଏଥିରେ ସବୁ ଚିକେନ ପକେଇଦେବା। ଚିକେନକୁ ଯୋଉ ରଖିଛେ ଇଏ କରିକି, ଚିକେନ କୁ ଯୋଉ ମ୍ୟାରିନେଟ୍ ହେଇକି ଥିଲା ସେଟା ଚିକେନ ଟା ଏବେ ପଡିଲା। ଏଟା ଏବେ କେତେ 5 ମିନିଟ୍ କେତେ ବସିବ? 10 ମିନିଟ୍ ଭିତରେ ହେଇଯିବ। ଏଟା ଏବେ 10 ମିନିଟ୍ ଏବେ ମ୍ୟାରିନେଟ୍ ହେଇକି ଥିଲା 25 ମିନିଟ୍ ହେଲେ ଆଉ 15 ମିନିଟ୍ ଭିତରେ ହେଇଯିବ। ମସଲାରେ କଷେଇ ସାରିଲାଣି ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ହେଇଗଲାଣି। ଆଉ ଟିକେ ଗରମ ପାଣି ବସେଇଛି, ଗରମ ପାଣି ଟିକେ ଦେଇଦେଲେ ବଢିଆ କଲର ଦେଖାଗଲାଣି। ଆଉ କଣ ବଢିଆ କଲର ଦେଖ। ଏଥିରେ ଟିକେ କାଢିଲ। ୱାଓ ବଢିଆ ମସ୍ତ ଦେଖାଯାଉଛି। ବାଉଲକୁ କାଢ଼ିକି ଫଟୋ ଉଠେଇକି ଛାଡ଼ିବି। ରେଡ଼ି হবে ଚିକେନ ତରକାରୀ ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ହେଇଗଲା। ଏରେ ତ ପାଣି କଣ ଅଛି? ପାଣି ଗୋଟେ ଆଳୁ ବଡ଼ା ଯାଉ ଟିକେ ହେଇଗଲା। ଆଉ ଟିକେ ଏ ରହିଲେ ବହଳିଆ ହେଇଯିବ ନା। ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଆଉ ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛି। ରେଡ଼ି। ଝୋଳ ଟିକେ ନ ରହିଲେ ଗରମ ଭାତରେ ଖାଇହେବନି ତ, ଏଇଟା ଝୋଳ ଟିକେ ଆଉ ବଲକୁ ହେଇଗଲା। ବଲକୁ ଗୋଟେ ଏଟା ହେଲା ଆମ ଚିକେନ। ଝୋଳ ମସ୍ତ ଦେଖାଯାଉଛି ନା? ଖାଇବା ପାଇଁ କେମିତି ଦେଖାଯାଉଛି? ବଢିଆ ହେଇଛି। ତବେ ଚିକେନ ହେଇଗଲା। ଏବେ ଖାଇବା ପ୍ରସ୍ତୁତ କରିକି ଖାଆନ୍ତୁ ଓ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଖୁଆନ୍ତୁ। କେମିତି ହେଇଛି କହନ୍ତୁ। ଏବେ ଏବେ ଖାଇଲା ଟାଇମରେ ଦେଖାହବା। ତ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡିଓ ଭଲ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ଦେଖାହବା ଆଉ ଗୋଟେ ଭିଡିଓ। ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛି। ୱାଓ ଏଇଟା ହେଲା ଚିକେନ ଝୋଳ, ଏଇଟା ଭାତ, ଏଇଟା ମୋର ପଖାଳ ଭାତ, କାହିଁକିନା ମୁଁ ଗରମ ଭାତ ଖାଏନି। ଏଇଟା ଆମର ମମିଙ୍କର ଆଳୁ ଝୋଳ। ମୋ ମମି ଚିକେନ ଖାଇ, ମମିଙ୍କର ଚିକେନ ଖାଉନାହାନ୍ତି। ଏଇଟା ଏବେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ଖାସା ହେଲା କଣ? ଖାଅ। ଯିବା କଥା କ'ଣ କହିବ? ରଜକୁ ଆସୁଛ ଗରମକୁ ଦେଖ। ଗରମ ଦେଖି ନା ବେଶୀଟା ନଗେଇଦବା। ଗୋଟେ ତାର